आए भैया ये जबान आजुक के देखते हुए आज एगो हम भोजपुरी गीत लिखले बाड़ी और ये आप लोग के सामने गावे जातड़े। आपके छोटा भाई अब्दुल्ला राई भोजपुरिया के चैनल अब्दुल राई के सब्सक्राइब करी, कमेंट करी, लाइक करी और बेल आइकन वाला घंटी के जरूर दबाई। एक जन के पति परदेश बारन, पत्नी घरे बाड़ी, उनके सास उन्होंने बहुत नंगीन बाड़ा लो, उनके बहुत परेशान करता लो। यही पर विचार करके हम गीत लिखले बाड़ी और ये गीत के माध्यम लोग से आप लोगों के बतावल चाहतड़ी। गीत सुनी, आनंद ली और विचार करी। आई ओकरी पहले एगो दू कड़ी के दोहा बा। औरतिया का कहतिया, मोरी मनी मोरी पिया में बसेला, पिया के मन बसे मोरा में, अजहिया बलमुजी घोरी रहली, हम सूती बलमु के कोरा में। गीत कैसे बा? रति के सासू ननद बड़ी मार मारली, रति के सासू ननद बड़ी मार मारली, हमार के सियाऊ खाड़ू लसार मारली, हमार के सियाऊ खाड़ू लसार मारली। पति का कहतरन, रह घर ही में तू ही चुपाई गोरी, रह घर ही में तू ही चुपाई गोरी, आके सबका के हम समझाइब गोरी, आके सबका के हम समझाइब गोरी। औरतिया कहतिया, आके सबका के तो ही समझाव पिया, आके सबका के तू ही समझाव पिया, ना तो हमरा के नैहर पहुँचाव पिया, ना तो हमरा के नैहर पहुँचाव पिया। रति के सासू ननद बड़ी मार मारली, हमार के सियाऊ खाड़ू लसार मारली, हमार के सियाऊ खाड़ू